किसे की ना मानै रे वो जाट होवै सै, जो जाट की ना मानै रे वा होवै जाटणी। 'Cause lately I've been thinking about Morning guys, welcome back to my new vlog। तो चलिए करते हैं एक और व्लॉग की शुरुआत। और बाहर घूमण लाग रही थी, तो चलो सोचा व्लॉग की भी शुरुआत कर दूँ। पाणी आज भी नहीं आया, तो देखो के होगा के ना। पाणी कती भी कोना आज तक, लेके आणा पड़ेगा पीण का तो कती है। और पेड़ पौधे सारे खुश। इब सोमवीर जी गए हैं दूध लेण। पेड़ पौधे सारे बढ़िया। बारिश आके जा रही है फेर रात नै, फूल फाल खिल रहे हैं। सारे पौधे ना खूब काळ काळ बदल लाग रहे कती। और देखो इब भी कत्ती न्यू भरया खड़्या है, जणू तो बस इब आया। कत्ती हवा चाल रही है बढ़िया, पर इसा हो रहा जणू तो इब ही बरसेगा। और देखो, रात नै भी बरस के जा रहा है। इसमें देखो, ये कितने छोटे छोटे ये लाग रहे हैं, ये ऑरेंज कलर के हो जाएंगे। मैं कहा, चलो, इतने मैं घूम लूँ, इतने भी हाँ मैं। फूल पत्ते सब बढ़िया खिल रहे हैं कति। कड़ी पत्ता। तो चलो, मैं भी घूम लूँ थोड़ी देर। तो गाइस, हैप्पी इंडिपेंडेंस डे। और न्यू तो कहना भूल गई, स्वतंत्रता दिवस की आपनै सबनै बहुत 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 बधाई हो। आज है 15 अगस्त, कल था रीति का बर्थडे और आज है मेरे पापा का बर्थडे। तो हैप्पी बर्थडे पापा। मेरे पापा ना व्लॉग जरूर देख्या करै, देखै तो काल का, ऊं तो मैं आज भी कर दूंगी, पर राजी हो जाएगा। सारी गाइस, पहला थोड़ी मंदी मंदी थी, थोड़ी तेज तेज होती जान लाग रही। और हन्नी जा रहा है बाहर इंडिपेंडेंस डे मनाण। वे बेरा ना के गाड़ी गुड्डी में कुछ झंडे झंडे काढ़ कर रैली रैली काढ़ा करै। तो कहूँ थी उस तक, मखा ना व्लॉग बना के लेके आइए, अगर जो बना के लेके आओगा ना तो इसके बाद गेर दूंगी, आप देख लियो, बना के लेके आओगा तै। और दूध दाध गर्म हो गया है। और यो घी एक, मतलब, इसमें थोड़ी महक सी हो रही थी, तो मैंने यो अलग करया है गर्म। और यो है घेवर, जो कि एक नंबर का, कति बढ़िया। हाँ बेटा, आई। गाइस, खान पीन का बनाऊंगी के मैं, के बनेगा, तो इब देखूँ एक बार के बनेगा। मैं आटा लगा के धरूँ पहला, तो सच्ची बताऊँ, दूध दाध गर्म हो गया है, वो ठंडा हो लेगा तो फ्रिज में धरेंगे। बर्तन वर्तन, चाय वाय पी ली थी, तवे सारे मन्नै साफ वाफ करके धर दिए हैं। सुबह का काम चाय पानी नाश्ते का हो गया था हमारा, हल्का फुल्का ही लिया था। जब बालक ना जाते ना तो कुछ भी ना बनन पाता सुबह सुबह, तो इस मारे ये जावै हैं तो इनके सहारा बन जावै है। और पहला जुकर मेरा होया करता भाई, मन्नै कंपलसरी था करना, मेरा भी छूटता चला गया नाश्ता वास्ता करना। तो दवाई मैंने ले ली है दोनों, टाइम 11 बज रहे होंगे और बारिश तेज होती जान लाग रही है, और तेज और तेज। तो चलो, ये खान पीन का संभालूँ रसोई में। हाँ, बाहुबली। बढ़िया, फिर मजा। ध्वजा बांध ली। अरे ओए, शाम हो जाओ। हमारी आन बान शान हमारा झंडा निरंतर ऊपर जाएगा। बाजा, बाजा तो बजा लो। आन बान शान तक। गाड़ी का कम जाओ। काट लिया ना कि एक बार भेज दियो रे। बनाए ना लिए। क्यों ना बनाओ? क्यों ना भेजो? कौन का भाई आ रहा? बोलो। वो तो छोटी क्या? आगे रोक लिए, आगे रोक लिए। गाइस, सुबह का खाणा पीणा हो गया था और चाय भी पी ली हमने। बर्तन वर्तन सब साफ, बाल्टी पाणी ना आता म्हारा, तो पाणी धरया है इसमें बाल्टी में। पहली बार इसा होया है हमने याड़ै, कम तै कम भी 14 साल, 13-14 साल हो गए याड़ै रहते। पहली बार इसा होया है कि जो मतलब 3-4 दिन, 4-5 दिन पाणी नहीं आया है पहली बार। और म्हारा पाणी भी आज मतलब खत्म होया है, क्योंकि हम ना घणा पाणी ना खिंडाया करें, नॉर्मल नॉर्मल सा बरत्या करें, घणा गदागद पाणी ना खिंडाया करें। तो पाणी पीण का भी आओगा और उसा तो है ही बे। तो चलिए गाइज, मिलते हैं थोड़ी देर बाद। मौसम इतना बढ़िया औसम हो रहा है बारिश का, कती दिखाऊंगा आपने भी। तो गाइज देखो, पेड़ पौधे मन्नै इतने बढ़िया लागे हैं, और है ना इतनी घास उगी कि बूझो मत। देखो, और टाइम या करिए ना है, टाइम बतेरा है पर मूड ना बण्या है करण का। तब जब जी करेगा ना जब वो होगी। पेड़ पौधे सारे कति। तो गाइज मैं घूम ली हूँ, कई देर हो ली है घूमते घूमते। मौसम एक नंबर का हो रहा है, बढ़िया वाला। और हन्नी की भी आपने क्लिप देख ली होगी, वो बना के लेकर आया था रैली में, तो मैंने वो भी डाल दी है, वो भी देख ली होगी आपने। मिलते हैं गाइज। तो गाइज शाम होगी है और खाणा देखो के खा, रितिका दिखाऊं के करण लग रही, के लेकर आया हन्नी म्हारे ती। चिड़िया। के ढूंढ ढूंढ खावै तू? ए चिड़िया, या खावै है, के है यो? पास्ता। White sauce pasta. इसने उधेड़ दिया यो, ना तो ऊपर कैसा मस्त बन रहा था। ए रिति, था ना कितना बढ़िया पिज्जा टाइप सा था ऊपर का। और मेरे ती, मन्ने भी खा लिया, मैं क्या बताऊं। मेरे ती लेकर आया था सैंडविच, पनीर सैंडविच, कति एक नंबर के थे, कति कसूते बढ़िया। हेलो जी, सोमबीर जी ने भी खाया, किसा लगा? बहुत टेस्टी है, बहुत। और देखो, इसमें ये पनीर भरे हैं। ए खागी, दो दो चमचा तो ढूंढ ढूंढ खान लाग रही। गाइस, एकदम देखो कितनी जोर तो बारिश आ गई। और मैं न्यू कहूँ, देख कित कित ही पाणी आ गया थोड़ी सी देर में ए कति। तो थोड़ी थोड़ी मोटरसाइकिल पाछे न करेंगे, यार टप धरेंगे पाणी ते ही। भीज जाएगा के? भीज गया। बादल, और के करूं? नहा ले, मस्त बारिश हो रही है। पहला पिछली भी करनी पड़ेगी, उसकी चाबी है। इतने गाड़ी घोड़े खड़े कर दिए यार, ले ले। आवाज आती होगी आपने ऊपर, कितनी जोर जोर से बारिश होने लाग रही है एकदम तै। और मैं है ना, न्यू सोचूं थी म्हारे टप धर दे। आज ना पोचा जाए तो लाग गया म्हारा। पाणी का कोई भरोसा कोनी यार। और टीन कति साफ कर रखी है तो पाणी भर जाएगा बढ़िया। एक टप यो धरया है, तो इसने भी धर देगी, इसने भी धर देनी थोड़ा सा पाछे न करके। और हनी पीण का पाणी भी ले आया है। इसके दोस्त का फिल्टर था, उसमें तो भर ले आया, तो घणा ही हो जाएगा पाणी। बस यो धर के देख ले बेटा टप, यो टप धर के देख ले, याड़ा बतेरा बहुत है नी। बहुत है बेटा, बस यो टप धर दे यार। देखियो, डोली भी भर लिया, ये वाली भी बड़ी डोली भरी है। तो पीण प्याण का पाणी और उसा भी पाणी हो गया। और रोटी राटी बना दी है, रितिका खान लाग रही है। बाकी देखो, मैं सारा काम निपटा रखा था, तो आइसक्रीम खाई है तो याड़े छोड़ दी। मेरे ती लेके आया था कल, मैं कहा मेरा जी ना करता। और घणे दिन पहला एक और लेके आया था, न्यू बोला, "पीछे आइसक्रीम नहीं लाऊं मम्मी तेरे ती।" बेरा ना, मेरा मन ना करता किसी चीज ने खाण ने। देखो, मेरे ती केक छोड़ रख्या ना, मेरा इसने मन करया खाण ने, यो भी ना खाया। और इसमें ना नीचे ना होता तो दूध धरया था, तो दूध फ्रीजर में धर दिया। और देखो, एक या मेरी फेवरेट आइसक्रीम है, मैं या ही खाया करूँ बस घणी तै। या भी ना अच्छी लागी मन्ने, या भी न्यू की न्यू पड़ी थी। दूध के भगोणे भगोणे फ्रिज में धर दिए थे। और यो दही का है, इमें आधे ते भी ऊपर है दही, तो मैं ना जमाती, क्योंकि बारिश वारिश के मौसम में इसी है। और ये पानी की सारी बोतल बातल भर दिया, फ्रिज साफ कर दिया था मैंने, टोकरी टाकरी सारी चीज। आइसक्रीम ही बन्नी ने खाई। बोला, "मम्मी, मैं आप ती ल्या था, देख सारे का चिड़पड़ा चिड़पड़ा कर दिया।" देखो, सारे का यो चिड़पड़ा कर दिया। बर्तन धो दिए थे सारे, सब कुछ, सारा काम कर दिया। रोटी खानी रह रही है, तो रोटी खाए पीछे ही होंगे बर्तन। और यो एक बार का घी और रह रहा था, तो मैंने यो भी काढ़ दिया है। और यो कल पहला काढ़ दिया था। थोड़ी एक हफ्ते तो ऊपर हो जा ना, तो उसमें महक हो जा मलाई में। तो गाइस, सारा काम रसोई का हो गया है और उसमें कागज में गल्ला धरा था घेवर गया, और यो भी मैंने ठा दिया है। और है ना, यो बैठ रहा है कति देसी घी का है, और इसमें गर्म करके खाओ है ना, एक नंबर का लागे। कदे कदे नू हो ना तो खा के देखो गर्म करके, बहुत टेस्टी लागे। खाऊं कोन्या इब, कैमरे में ना धुंधला धुंधलापन आ रहा है। तो सारा यड़े का सब कुछ साफ कर दिया, इसमें पानी भर कर रखना पड़ा बर्तन वर्तन धोते ही। और घी का ड्राम है, घी था इसमें, तो मैंने रेता रखा हूँ, तो कत्ती क्लियर साफ है, ना ही में महक बदबू कुछ भी कोना, पर फिर भी धोना तो पड़ेगा दूसरी बार घालण ते पहले। गायां का तो होए हुआ है, बारिश है ना कति तेज तो तेज होती जान लाग रही है। जुकर गायां का तो होए हुआ है भाई, दूध घी जो भी हुआ है, घी निकला खूब, पर वो फिर भी म्हारा बर्तन में चला जा है। तो जब जाडे हो ना, जब मंगाया करे, तो जाड्या का घी मंगाया और ईब खत्म होया है। तो ईब जाड्या में ही आओगा, बाकी ईब गां का है, तो गां का चल लगा। गां का भी वे 1.5 महीना, 2 महीना, मतलब दिवाली धोरै आवेंगे, तो वे भी कोई कोई दिन जा उनका भी, तो इतना फिर वे है ना अपने घरां जाया करे बीच में, तो घी चल लगा इतना, इतना जाडे आ जाएंगे। तो चलो गाइस, पानी की पूर्ति हो गई है, पीण का ले आया है हन्नी, बर्तन धोण का होए है ही, पर होए जा है। और इसने बाथरूम में डाल लेंगे, नहाण धोण का है। तो बाहर की भी टंकी भरी है, एक टंकी इबा ऊपर की, और रितिका रोटी खाण लाग रही है। सोमबीर जी भी मना करा रोटी खाण ने, और मेरा भी मन ना करता। वे खा लिए थे ना सैंडविच, तो इस मारे खा ली। रितिका ने भी खा लिया है खाना, और दही वही छोड़ दी होगी, या कति चिड़िया है, कुछ ना कुछ छोड़ेगी जरूर। सामान फ्रिज में जरूर धरेगी, थोड़ा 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 करके न। तो चिड़िया धरगी फ्रिज में, धरगी। तो इन धर दे, बात वो बाद में करूँगी। के धर के गई हर दही, दही छोड़गी। इसमें भी दूध भरा है तो मैं दूध दाध गरम करूँगी। दही आज जमाती कोन्या। बारिश देख्या कितनी बढ़िया हो रही है, और तेज और तेज होती जान लाग रही। रोटी ना खाता नी, ए नी, ते तू भी खा ले बेटा, रोटी बना दी है, खा लेगा यो भी। और मैं करूँगी अपने कपड़े वपड़े चेंज। तो चलिए गाइस, बारिश कति धमाकेदार होने लग रही है, तेज। हेलो जी, और इनकी थी आज छुट्टी। ये भी खाना खाण मना करे हैं कि मेरा मन ना करता। और मैंने दवाई भी ले ली है, तो इन डिब्बे अंदर तो मैंने दवाई भी ले ली है आकर न। तो चलिए गाइस, आज के लिए इतना ही, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कीजिएगा। Bye, good night, happy Independence Day. 'Cause lately